जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलन नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म कोरोना के 397 नवा केस, तीन के होइस मौत, अब एक्टिव मरीजन के संख्या 2667 पहुंचिस। छत्तीसगढ़ के कई जिलन म देर रात होइस झमाझम बारिश, आज घलो अइसने ही रही मौसम। रायपुर, बिलासपुर, धमतरी, बालोद संग कई जिलन म तेज आंधी। अतीक अशरफ हत्याकांड के जांच के मांग वाले याचिका पर आज होही सुप्रीम कोर्ट म सुनवाई। चारधाम यात्रा म जाए वाले श्रद्धालु बर उत्तराखंड सरकार ह 11 भाषा म जारी करिस हे एडवाइजरी। रक्षा मंत्री राजनाथ सिंह आज नवा दिल्ली म एससीओ रक्षा मंत्री मन के संग करही बैठक। अभिनेत्री जिया खान केस म विशेष अदालत आज फैसला सुना सकत हे। ओलंपिक गोल्ड मेडलिस्ट नीरज चोपड़ा घलो आज धरना म बैठे कुश्ती खिलाड़ी मन के करिन समर्थन। प्रधानमंत्री मोदी आज कर्नाटक म चुनाव प्रचार के करही शुरुआत। तमिलनाडु म शादी ले लौटत रहिस बीजेपी नेता के हत्या, बीच सड़क म कार रोक के फेंकिस गइस बम। आईपीएल म पंजाब किंग्स और लखनऊ सुपर जायंट्स के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।